सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सरकार के तरफ से कोरोना के लेके 1,70,000 करोड़ राहत पैकेज घोषित कयल गेल। कोरोना वॉरियर्स लेल 50 लाख के इंश्योरेंस भी सरकार करावल है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार 100 करोड़ राहत कोष में कोरोना लेल देलन। 20 करोड़ महिला सभे के जनधन खाता में 3 महीना तक 500 रुपया सरकार दे। बुजुर्ग, दिव्यांग, विधवा सभे लेल अतिरिक्त 1000 रुपया उनकर खाता में डालल जाए। उज्ज्वला योजना के लाभुक सभे के 3 गो सिलेंडर मुफ्त में देल जाए। गरीब मजदूर सभे लेल मुफ्त भोजन, पानी आउ आवासन के व्यवस्था जगह जगह पर करल जा रहा है। देश में कोरोना पीड़ित के संख्या 700 के पार पहुंच गया है। अबले 17 आदमी के देश में मौत हो गया है। तब खुशी के बात ये भी है कि अबले 45 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 7 पहुंचल है। अबले 1 आदमी के मौत भी होलक है। अमेरिका कोरोना मरीज के मामला में चीन के पाछे छोड़ देलक। अमेरिका में कोरोना मरीज के संख्या 85,000 के आसपास पहुंच गए, जबकि चीन में ये संख्या 81,285 है। इटली में कोरोना के 80,589 मरीज है, तब वहाँ 8,215 आदमी के मौत भी हो गया है। स्पेन में 56,197 कोरोना के मरीज है, वहाँ 4,145 आदमी के मौत हो गया। फ्रांस में 29,155 कोरोना के मरीज है, वहाँ 1,696 मौत हो गया है। अलगे अलगे देश से मौत के खबर आ रहा है। अमेरिका में कोरोना मरीज के संख्या इतना बढ़ गया है कि एगो वेंटिलेटर पर 2-2 गो मरीज के रखल जा रहा है। यतम माल में ट्रक और कंटेनर से 300 मजदूर तेलंगाना से आ रहलन हल। उन्हें बिजनौर में दूध टैंकर में 17 गो मजदूर के पुलिस पकड़ल है। कोलकाता में मुख्यमंत्री ममता बनर्जी खुद अपन हाथे सड़क पर सब्जी बाजार के सामने ईंटा से बनौलन गोल गोल घेरा और सोशल डिस्टेंस के सबे के पाठ पढ़ौलन। ई एगो नीमन कदम है। पंजाब हरियाणा के जेल से कैदी सभे के पेरोल पर छोड़ल जा रहा है, जकरा से जेल में कैदी के संख्या थोड़ कम होवे। देश के 17 राज्य में कोरोना अस्पताल के स्थापना करल जा रहा है। सबला बढ़कर कोरोना अस्पताल उड़ीसा में बनवल जा रहा है, जकरा में 1000 बेड के इंतजाम रहा। G20 के सदस्य देश कोरोना से लड़े ले $5 ट्रिलियन माने 382 लाख करोड़ मदद के पेशकश कैलन है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह तीनों सेना के प्रमुख से भेंट कैलन है और सेना के आवश्यक निर्देश भी दिलन है। उन्हें एनडीआरएफ के टीम एकदम से मुस्तैद है। दिल्ली मोहल्ला क्लिनिक के एगो डॉक्टर कोरोना प्रभावित हो गलन और ई डॉक्टर के संसर्ग में आवे से 900 लोग कोरोना के मरीज हो गलन, ऐसा आशंका जाहिर कल जा रहा है। ई मोहल्ला डॉक्टर 12 मार्च के सऊदी अरब से आयल एगो कोरोना पीड़ित महिला के इलाज करलक हल। बावजूद एकर दिल्ली में मोहल्ला क्लिनिक चालू रहा। मुस्लिम पर्सनल लॉ और साथे साथे ओवैसी मुसलमान लोग से आग्रह कैलन हे कि ऊ सभे घर में रह के नमाज पढ़थन। गया जी में कितने पिंडदानी सभे पिंडदान करे अयलन हल, जौन लॉकडाउन के बाद गया में फंस गलन हे। ऊ प्रशासन से अपन घरे पहुंचावे के गुहार लगा रहलन हे। उत्तर प्रदेश के हरदोई में फोन पर करावल गया निकाह। आइसलैंड में लोग बर्फ के नदी में कोरोना से बचे ले नहा रहलन है। वियतनाम में कोरोना के रूप रंग से मिलई बर्गर बना के बेचल जा रहा है। चीन अपन देश में विदेशी सभे के आवे पर एकदम से प्रतिबंध लगा देलक है। वेनेजुएला के राष्ट्रपति पर अमेरिकी राष्ट्रपति 1.5 लाख करोड़ के इनाम रखलन है। अमेरिका में कोरोना के चलते बेरोजगारी के रिकॉर्ड टूट गए है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है। आसमान में जहां तहां से बदरी आ जा रहा है। धीरे धीरे गर्मी बढ़ रहा है। लॉकडाउन के आज तीसरा दिन है। कोरोना से बचे ले लॉकडाउन से नीमन कौनो दवाई न है। हम अपने सबसे निहोरा कर रहे कि लॉकडाउन के अनुपालन करते हैं और चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।